वाह वाह, धन आहिनि संत, धन आहिनि संत, धन आहिनि संत। बाबो हलचल छॾियो न। उदासी संत, सन्यासी संत भ्रमण कनि साधु खेसि ताईं आख़िर आस्थान ठाहिनि था, ठहिणो पवंदो, उन जूं गदियूं हलियूं, उन जूं परंपराऊं हलियूं। असांजे गृहस्थनि संतनि जी पहिरियों इहा ॼाण हुजे जेके वेठा आहियूं, गदियूं न थींदियूं आहिनि, आसन थींदो आहे। इन लफ़्ज़ खे मटे छॾियो, गदियूं 52 जूं थींदियूं आहिनि, गदी असांजे गृहस्थनि संतनि जूं न थींदियूं आहिनि। हिनखे आसन ते विहायूं। भाई बलराम साहब ॿुधाईंदा, जॾहिं पुराणो मंदरु हो तॾहिं पुराणे मंदर खे 20 थंभा हुया, त 20 थंभनि में अठोणी रिली, सम्झो था, ॿीणी पोइ चवणी पोइ अठोणी, आसणी थी पई न, अठोणी रिली आसणी थी पई न, हर थंभे सां हूंदी हुई। हर कुड़ाड़ो शहर जो चाहे दरबार साहिब जो उन टेक सां वेह थंभे सां छोणी रिली ते। ओड़ी रिली भाई खिलूराम साहिब खे, ओड़ी रिली भाई चांदूराम साहिब खे, कोई अंतरो न। अरे अरे अरे, साईं बलराम साहिब पुछां पियो, साईं पोइ मथे खट जॻह पई आहे खट साहिब, या भाई चांदूराम साहिब जी, भाई खिलूराम साहिब जी, चई थियो छा? त गदी ते विहाइण जो जेको आसन जो विहायूं, आसन लफ़्ज़ हा हा परिवर्तन थिए, पोइ उथी विया, चई साईं, चई बसि असांजो कार्य पूरो थियो, जाथे वेहे। पोइ उहो उन आसन ते न वेठो, ॿियो आसन ते। साईं समाधान वारे खे ॾिसंदासीं, घणो करे पंहिंजी गदी छॾे असां जॾहिं वियासीं, हेॾे साइड थी वेंदा, असां सां गॾिजी वेंदा, उहा गदी ईअं पई हूंदी। जीअं अहम न अचे त मां गदे सर आहियां, इहा हुनजी हिकिड़ी निर्मानता आहे साईं समाधन जी। धन आहिनि, धन आहिनि, पैगम्बरी हस्ती हुया, वॾो पाकिस्तान में कमु कयो, बलूचिस्तान, सिंध सॼी निवाइण। हा हा उहो ई त हेॾे साईं त पोइ मथां चयोसि, जंहिंमहिल आराम कयो पोइ हिन खट ते अची कंदा कयो, पंहिंजी खट लाइ इशारो ॾिनो, हिन खट ते हिते चुप थी विया, चुप थी विया त माना हिकु ई खट थी वई। भाई खिलूराम साहिब सुम्हंदा चांदूराम जी खट ते, न कयूं वोट न कयूं, पोइ ॾिसो इन लाइ पोइ कंवरराम तस्वीर जो हुन संत मंदरु ठारायो, हिन लाइ तस्वीर उहा बि रखी छॾी। श्री राम। भाई चांदूराम साहिब जेका ॻाल्हि ॿुधंदा हो कंवरराम साहिब सां, भाई बलराम साहिब जी संजी ज़ुबानी, ॿारु सौदो वठणु ईंदो हो, दरबार मथो टेकणु अचे, साईं जन हवार वठंदुसि, पुटु खणो सौदो वरितो, बसि हलियो वेंदो। हिकु ॾींहुं जेको बयानु ॾिनई, थोरो वधारो सौदो वरितो आहे, थोरो भारी पिन जो, त साईं जन उहो हिकिड़ो ई ॾींहुं, हिकिड़ो ई वक़्तु, हिकिड़ो ई ॾींहुं भाई चांदूराम साहिब हमेशह कोन वेंदा हुआ। बुढड़ा त पंहिंजे के हुकम ते के ॿार ते साईं उते हलिया विया, पंहिंजे घर में असां घुमंदासीं पिया त छो ॿियो ॾिसंदो काॾे था वञनि, कीअं हीअं हलिया विया। ॿाहिरि जेका पुल आहे पंहिंजो ॾेखारींदा, हेसि ताईं छॾिया, मोटिजण लाइ आया, कंहिं प्यारे पुछी हुजनि साईं कहिड़ो सां, चई पुट अॼु असां त हिन सां वियाऊं, कॾहिं जे कॾहिं सैकड़े कढ हूंदा, बसि अॼु असां त वियाऊं। हाणे इहा जोत जंहिंखे नज़र अचे न, विया त इहो कंवरराम मंदरु ठाराया न, ॿियो ठाराया। भाई जन खे बाग़ हुयो हेॾो, हाणे अंदरि में गऊशाला हुई, हेॾो पार्क हो त हिकिड़ो पासो ढकाइण जो न चयूं, हेॾा कमरा कोन्हनि महिमान जे लाइ, मूंखे चयो तूं रहो, मां भाई जन चयो त पोइ रेलू महिल वीचारो हूंदो ठेकेदार, हुनखे चयो हाणे तूं कमु कर, मां 2-4 ॾींहं रहियुमि। मूंखे चयो भॻत साहिबु 5 महीना 4 ॾींहं रही वियो, सांत हिते मंदरु ठाहियो, तूं हे 2 कमरा नथो ठाराए।
त हेठां उहो कंहिं जे लाइ थी वियो, मथां 2 कमरा थिया। साईं जन जॾहिं अंतिम टाइम हले पियो, 15 ॾींहं असां रहियासीं, त 4 बजे उथंदासीं, पुष्पा, मां, भाई हीरो, ॿियो हिकु हंधि कोई, सवाइ 4 बजे उन कोठे ते सुम्हंदासीं वञी, इन कमरे जे मथां जेको कोठो ठहियो। हा, श्री राम। मां जो ॾिसो गृहस्थ में रही करके जीवन जे कल्याण जे लाइ संतनि धंधो छॾे करके दुकानदार आहे, गृहस्थी आहे, त कोई कमाइण लाइ टिकाणो थोरी न ठाहियूं। कीअं सेण खां वठनि था 21 रुपए में 19 पैसा ज़मीन। छा हिकु झंगु चई सेठ इहा ज़मीन असांखे ॾे। सेठ मां ख़ुदि वठी फाथो आहे, भई जिन भूत अहिड़ा आहिनि, चई तूं असांखे ॾे, असां हरि कीर्तन कंदासीं, पाण छॾे वेंदा। चङो साईं वठो, मां हूअं ई तव्हां वटि पियल आहे। संतनि जहिड़ो झूपड़ो ठाहियो, ॿाहिरो हाणे रस्तो जेको संतनि जे अचे, बाबा हे 2.25 वरे जी ॻाल्हि आहे, अॼु जी ॻाल्हि न आहे। त जायूं बंगला अॻियां थोरी न ठहियल आहे। तो को कुड़ी बि वियो हाणे ज़मीन खणी सेठ जी या हुनजी, त थोरो आवाज़ु करे विधई, जेको कथा ते कोई आयो पए, साईं हे थोरो असांखे संत वियसि, असांजी वेनती आहे राति असां रसोई खाओ, हुन कुड़ी में ॾे, जे रोने मने विधो। हा, संत खे ॾिसी करे रोटी खाधे, वेनती कयूं, कथा ते संगत अचे थी, जेकर इहो ज़ारो, हा साईं मां ठाहे छॾींदुमि, सुठो ज़ारो ठाहे छॾे, संगत जे अचण। संतनि जी युक्तियूं आहिनि। हरे हिकिड़े भेरे अखंड पाठ साहिबु रखियलु आहे, भाई जन भाई बाबूराम साहिबु अखंड पाठ अगरि थियो, बिस्तरो हेठि अची वेंदो, अखंड पाठ में खट ते न सुम्हंदा। जेको मां घोटकी में ॾिठो, बसि हेठि उथणो वेहणो सुम्हणो हेठि, बसि बाणी पढ़िजे पई, ॿुधनि पिया। हिकिड़े ॿार खे प्यारु कनि था, त भाई आनंद चइनि छा साईं इन छोरे खे भेंदा ईअं थी वियो आहे। भाई आनंद भगत जो ॾोहिटो आहे। हाणे कहिड़े भगत जो ॾोहिटो हुयो? भगत जो ॾोहिटो आहे, सलोक आहे हिकिड़ो संतनि जो, भगत बीज बिनसे नहीं। छा भगत जी बीज नास न थींदी, भगत बीज बिनसे नहीं, तोड़े पवे झोल। चाहे हा, कंचन विष्टा में पड़े त रती न घाटे मोल। सोन जेकॾहिं विष्टा में पवंदो, कढी करे वरी धोई कबो, ओड़ो ई धंधो, मुल घटिबो कोन। तीअं ॿार खे थोरो संगत अहिड़ी मिली वई आहे, हुनखे प्यारु कबो त ठही वेंदो न। हरे संतनि वाह, केॾे भाई बाबूराम साहिब हिकु हिकु अखर हिकिड़ो कीमती। हा, जेके विरांडे में मूर्तां लॻल आहिनि, नीचल सेठ केवलमल जो पुटु, सेठ हीरोमल केवलमल, उनजा पुटु विशनदास नीचल, हिते हाणे गुज़ारियो अमरावती। असां हिते कुमड़े जो सेण, ॿई असां 4-5 रहियासीं। साईं मूर्तियूं सफ़ा कयूं, जीअं लॻल आहिनि तीअं जेकॾहिं यादि कयो न त हथु न लाहींदोमांव। तव्हां सेटिंग जे लिहाज़ सां न वठो, भई सेटिंग हीअं थींदी न, हुन कमाई जे लिहाज़ सां रखियो। कंहिंजी कमाई कहिड़ी आहे त उहा मथे, कहिड़ी कमाई कीअं आहे त उन हिसाब सां, कमाई जे हिसाब सां रखियलु आहे। ॾिसी वञो, ॾिसी वञो, पूरो नक्शो चिटियो, जीअं आहे तीअं मां ॾिसंदुमि त पोइ त भले तव्हांखे ॼाए। ईअं कयोसीं, लाथियूंसीं, चङो चङो ॿुधायोमांव, बाक़ाइदो